खानपुर मार लॻ ॻोठ लोही वासी मलिक बिरादरी सां वास्तो रखंदड़ मोहम्मद शाबान मलिक ऐं ख़ैर मोहम्मद मलिक गुज़िरियल हफ़्ते खां अगवा थियल आहिनि। अगवा थियल नौजवान जे घर में मुसलसल हफ़्ते खां रोज़ राड़ मथियल आहे। अफ़सोस जी इहा ॻाल्हि आहे त कुझु ॾींहं पहिरियां खानपुर मार हिंदू वापारी अमरलाल जी चोरी थी हुई त उन वटि सरदार मंगुल खान महर पूची खेसि हिंदू बिरादरी जे ॾुख में शरीक थिया। उन खां कुझु ॾींहं अॻु उॿावड़े मां अगवा थियल हिंदू मोहनलाल जे बाज़ियाबी लाइ चीफ सरदार मोहम्मद बख्श खान महर सख़्त नोटिस वरितो हो। इहो बि यादि रहे त मलिक बिरादरी जी चोरी नाहे थी, पर ॿ नौजवान अगवा थियल आहिनि। पर अफ़सोस सां चवणो थो पए यूसी लोही जे वागदणी कढाईंदड़ असांजे सरदारनि मां हिन ग़रीब मिसकीन मलिक बिरादरी जे अगवा थियल ॿिनि नौजवाननि जे वारसनि वटि हिन वक़्त ताईं लड़ी न आया आहिनि। वाज़िया रहे त अगवा थियल शाबान मलिक ऐं ख़ैर मोहम्मद मलिक खे आज़ादु करण लाइ ढालियलनि पारां मुगवी जे वारसनि खे फ़ोन करे 1 करोड़ रुपया घुर कई आहे। ढालियलनि पारां बार बार फ़ोन करे मुगवी जे वारसनि खे धमकियूं ॾिनियूं पई वञनि, जंहिंजी इतला SSP घोटकी खे बि ॾिनो वियो आहे, पर SSP घोटकी को बि उपाय न वरितो आहे ऐं हिन वक़्त ताईं पुलिस जा वॾा ऑफिसर त परे जी ॻाल्हि आहे, पर हद जे थाणे जो SHO बि मुगवियुनि जे वारसनि वटि ख़ातिरी करण लाइ न आयो आहे। मलिक बिरादरी जे ज़िला घोटकी जे सभिनी आला ऑफिसरनि ऐं खानगढ़ ऐं महर सरदार GDIMPA सरदार अलीगौर खान महर PPMLA सरदार मोहम्मद बख्श खान महर ऐं अॻूणो विलेज चेयरमैन हाजी खान महर CM सिंध जो सलाहकार मीर बंगुल खान महर ऐं SSP घोटकी जो घोटकी खां उहो मुतालबो कयो आहे त खुदारा पंहिंजे इलाइक़े जे ॻोठ लोही जे मलिक बिरादरी जे ॿिनि नौजवान शाबान मलिक ख़ैर मोहम्मद मलिक खे बाज़ियाबी लाइ सख़्त नोटिस वठनि, जीअं संदसि मुगवी जे वारसनि जे घर में साॻियूं रौनकूं मोटी अचनि।